पूजन विधि केर बरस बी सामान्य काल केर छठवां एतवार फरवरी महीना केर 11 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 1 वचन संख्या 40 से 45 तक। एखन सुसमाचार पाठ के सुना। एक जन कोढ़ बेमरिया यीशु ठिन आलक और ठेउनाई के उके गोहराते कहलक, रावरे खोजब तो मके बेस करेक पारब। यीशु के अनाई तो सोग लगलक। वो हाथ लंबाई के उके छुलाई और ये कहलाई, मैं यहे खोजन चंगा होई जा। ओतेखन उकर कोढ़ बेमार भग गेलक और वो बेस होई गेलक। यीशु के ये सख्त चेतावनी दे के भेज दिलाए, खबरदार के खो कोनो ना बतावे, जा और अपने के पुरोहित के देखावे और अपन शुद्धिकरण लगिन मूसा नबी के ठहराल दान चढ़ावे, जकर से तोर बेस होए के साबुत होई जाओक। मगर वो वहां से चाइल जाय के इकर बखैन सब बटे डहों डहों करेक लगलाक। इकर से यीशु लगिन विस्तार रूप से नगर लाइल जायक मुश्किल हो गया। से लगिन वो सुनसान ठाव लाइल रहत रहाय तेउले आदमी मन चैरो आरा से वो ठिन आइए जात रहाय। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमाय फादर फ्रेडरिक संतोमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अपन असीम दया से यीशु हमार दिल के छुएन, जेखन हमरे अपन आत्मिक कोढ़ से चंगा होएक लगेन उकर ठिन गोहराइल। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि हमार आत्मिक कोढ़ से चंगाई और मुक्ति। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु अपन असीम दया से एक व्यक्तिगत रूप से और अपन यहूदी समाज और धर्म बड़ से छिलन करल कोढ़ बेमरिया के चंगाई और मुक्ति प्रदान कर लाए। यीशु के परिया में कोढ़ बीमार के एक भयानक लंघन बीमार मानत रहाएं और उके मूर्खे डरत रहाएं, जेनियर आगे कोरोना महामारी के डरत रहाएं। उसन रकम के आदमी मन के समाज से अलग करल जात रहे, वो मन के छिलन करल जात रहे, कारण कि यहूदी मन सोचत रहे कि कोढ़ बीमार के दुर्दशा लगिन वहे आदमी दाई है के, कारण कि उकर पाप के चलते उके वो बीमार धरेल। सेकर से अपन पाप के फल चाहे पाप के सजई अपने भोगो कही के उके समाज से बाहरे रखत रहाएं। जेनियर कोरोना काल में एक दूसरा के नजदीक संपर्क में आवेक माना रहे और सामाजिक दूरता रखे के गोइट कहत रहाएं, सेकर से जकर से वो बीमार एक जान से दूसरा जान ऊपरे ना लांघोक। वह नियर कोढ़ बेमरहा मन के वह डर से समाज से अलग करल जात रहे और वो मन के गांव के बाहरे तंबू में रहे पड़त रहे। वो मन के डर चले बेरा अशुद्ध अशुद्ध कही के चिल्लाए पड़त रहे। उके सुइन के आदमी मन वो मन से दूर भगत रहे, माने वो मन के पासे जाए चाहे वो मन के छुए बिल्कुल मना रहे। जे लेखे कोरोना महामारी बेरा हमरे के हाथ मिलाई के जायेसु करे मना करत रहे। कोरोना बीमार लेखे कोढ़ बीमार हो अपन ऊपरे लांघेल कहीं के सोभे डरत रहे, मगर आज के सुसमाचार पाठ कहल कि यीशु ये नियम के तोड़ लाई और अपन हाथ लंबाई के एक जन कोढ़ बेमरिया के चुलाई और उके चंगा कर लाई। अध्याय 1 वचन संख्या 41 के अनुसार। वह नियर I हो यीशु हमरे मन के हो अपन आत्मिक कोढ़ बीमार से अपन हाथ लंबाई के चंगा करे खोजेन। रोगी मन के चंगा करे के काम यीशु के ये दुनिया में आवे के मतलब के पूरा करेल। वो आई रहाई दुनिया में आबा ईश्वर के असीम प्यार के शासन हमार माझे लानेक, जेके वो कहलाई ईश्वर के राज। पाप और बुराई के बंधन से, पाप और बुराई के बंधन ईश्वर के राज के विरुद्ध जायल, कारण कि वो हमरे के ईश्वर और पड़ोसी मन के प्यार से जुदा करेल। कोड़ बेमरिया मन के चमड़ा के शुद्ध करे द्वारा यीशु इशारा दिलाइन कि वो हमरे के आत्मिक कोड़ से चंगा करेगा ही रहाएं और एखन हो हमार पासे आवात आए। तब हमार आत्मिक कोड़ का है के? पहला आत्मिक कोड़ है के हमार पाप। असल में हरेक बड़का पाप गोटेक कोड़ बीमार लेके आहे, कारण कि पाप हमरे के यहूदी समाज के कोड़ बीमारिया मार लेके ईश्वर और समाज के प्रेम से अलग करेल, जुदा करेल। बार बार पाप मन के चलते जैसन कि बेर बेर व्यभिचार करे, बेर बेर बड़ बड़ सामान पत्थर मन के चोराए, बेर बेर कच्चा कच्चा झूठ बोले, बेर बेर खराब खराब गोइठ से सरपाई सरपाई के झगड़ा करे, निशा पी पी के निशा बाजी करे, छेड़छाड़ लड़ाई झगड़ा और दादागिरी करे, मार पीट करे और अपन विरोधी मान के हत्या करे से और ई रकम के दोष गुनाह में धराई जाए से हमार चाल चलन ऊपरे दाग लग जाए और हमरे परिवार और समाज के आदमी मन बढ़ से तिरस्कार, निंदा, बदनाम, बाहर चाहे नापसंद करल जाए। ई रकम के गलत काम कोड़ बीमार लेके ईश्वर और पड़ोसी संगे हमार प्रेम संबंध में घाव पैदा करेल और हमार चाल चलन ऊपरे दाग कलंक लग जाए। जेन यार यीशु के परिया में कोड़ बेमरा मन के समाज से, कोड़ बेमरा मन के समाज से अलग करल जात रहे और वो मन के गांव के बाहर तंबू में रहे पड़त रहे। वह यार हमार खराब आदत के चलते हमरे मन अपन आयो आबा पुरुष चाहे स्त्री, चौवा पुता और अड़ोस पड़ोस के आदमी मन के प्यार से अलग होई जाइला। ओहो मन हमार व्यवहार से नाराज होई के हमरे के कोड़ बेमरा लेखे देखे के लागेन। इकर चलते हमरे उमन बट से असल प्रेम पावे नहीं पारिल, तब हमरे के असल प्रेम लगेन भयानक भूख लागेल। दूसरा हमार आत्मिक कोड़ है के जकड़ल खराब आदत में जेके छोड़े के नहीं पारिल। हमरे जानिल की बहुत पुराना जमाना से हैं आदमी मान नाना किस्म के खराब आदत मन के जकड़ में फंसते आवात हैं। पुराना युग से हैं आदमी मान हड़िया दारू पी पी के निशाबाजी करे के अलावा दूसरा रकम के निशा के गुलामी में फंसते आवात हैं, जैसन कि बेहिसाब ताश चाहे जुआ खेले के निशा, गंजेई तम्बाकू खाए चाहे बीड़ी सिगरेट पिए के निशा, मुर्गा लड़ाई और उकर में बाजी रखे के निशा, जवानी प्यार के निशा, बेलगाम अशुद्ध काम व्यभिचार करे के निशा इत्यादि इत्यादि। इकर अलावा एखन के युग में नया नया निशा चीज मन के गुलामी में बैज जाए के खतरा बगरा है, जैसन कि बेहिसाब टीवी और फिल्म देखे, कंप्यूटर और मोबाइल फोन के बेहिसाब व्यवहार करके उकर में खराब खराब फिल्म, गेम और कार्टून देखे, लॉटरी टिकट और लंबा पैसा के लॉटरी टिकट और तांबा पैसा के पीछे खुद देख लाख लाख रुपया भेटाई सोच के ये चीज मन के लगातार और बेलगाम व्यवहार करे से क्योंकि मन में ओकर आदत के निशा धरेल, तब वो मन दूसरा कोनो विषय ऊपर बेस लेके ध्यान है देवे के नहीं पारे। ना पाठ उपरे, ना परिवार उपरे, ना काम उदाम उपरे, ना धर्म करम उपरे, ना बिनती प्रार्थना उपरे, ना रिश्ता केर बारे ओमन केर ध्यान जाई। निसाबाजी तो ना खाली पियैया केर मगर पूरा परिवार केर कोड़ बीमार बन जाए। हमार तीसरा आत्मिक बीमार है के, आत्मिक कोड़ बीमार है के चोप खान चुगली चपाटी और निंदा बदनाम केर गोइट। दूसरा मन केर बारे चुगली चपाटी निंदा गिला कहाल सुनाल बकवासी गोइट फुसुटुरु कर के बेलगाम गोठियाए, विशेष करके वो मन केर वो मन केर पीठ बटे, वो मन केर अनुपस्थिति में, यानी गोटेक बीमार लेके आदमी से आदमी ऊपरे लांघेल, ये लंघन बीमार लेके आदमी से आदमी ऊपरे लांघेल, ये रकम के गोइट जे की अनेक बेर बढ़ाई चढ़ाई के चाहे जोड़ बिजोड़ करके फैलल जाए। कोड़ बीमार लेके आदमी से आदमी टोली से टोली फैलते जाए और जेनियर कोड़ बीमार बेमरिया के मांस खाते जाए, सेनियर दूसरा मन के नाम के खाते जाए, माने वो मन के बदनाम करते जाए। कौन कौन परिवार में आयो आबा मन छुआ पुता मन के सामने सोप खान खराब भाषा में गोठियाए, सोप खान सरपाई सरपाई के गिरियाए और सरपाई सरपाई के झगड़ा करे, मार पीट करे, बेर बेर पड़ोसी मन के और विशेष करके फादर सिस्टर पंच प्रचारक मन के निंदा गिल्ला छोट छोट छुआ मन के सामने गोठियाए के आदत, जवान मन अपन संग साथी के माजे ना ख्रिस्तान मन के खराब बोली व्यवहार करके मजाक करेक चाहे हंसी उड़ाए के आदत हो, क्रिस्तिया परिवार के ये कोड़ बीमार बन जाए। एखन के युग में हरेक घर के फाटक सामने गोटेक बोर्ड लगे लेके लागेल, काहे के बोर्ड में लिखल रही, हे मनवा आधुनिक युग केर निशा से सावधान रहबे, वहे तोर कोड़ बीमार है के आधुनिक युग केर निशा तोर कोड़ बीमार है के सावधान रहबे। सब जकड़ल आदत मन के आज के सुसमाचार में बताल कोड़ बीमार संगे तुलना करे पारिल का लगिन, ये लगिन कि ये आदत मन आस्ते आस्ते हमार चाल व्यवहार चरित्र और बेस गुण मन के जेनियर कोड़ बीमार केर पिलवा कीड़ा यानी रोगाणु धीरे धीरे बेमरिया केर हाथ चाहे गोड़ केर अंगूर मन के खाते जाए और आखिरी में अंगूर ईसान चोट होई के खत्म हो जाए। ओहनियर हमार जिंदगी के वो खराब आदत खाते जाए और चाल व्यवहार के खत्म करेल। कोनो खराब आदत में हेवाई के जैसन की छोड़ा छोड़ी धंधा, निशाबाजी, मोबाइल फोन में बेलगाम खेले, जरूर वो बेलगाम व्यवहार कर कर के वो चीज के गुलाम बने से वो गो धीरे धीरे एक आदमी के जीवन के खाते जायल यानी बर्बाद करते जायल। तब वो आदमी दूसरा मन के बेस लेके प्यार करे और अपन कर्तव्य काम मन के उचित रीति से पूरा करे नी परेल। यह के कहन खराब आदत के जकड़ चाहे निशा। एखन एखन बतल आत्मिक कोड़ से छुटकारा पावे लगिन आज के पाठ में बतल कोड़ बेमरा केर नमूना दैर के हमरे के हों काई ठू कदम ऊपरे कदम मड़ाई के चंगाई के रास्ता में हिटे पड़ी। पहला कदम अपन लाचार दशा यानी असहायता के स्वीकार करके नेवरल भाव से ठेवनाई के प्रभु के गोहराते काहे पड़ी, रावरे खोजाब तो मोके बेस करे परब हे प्रभु। नंबर दुई यानी दूसरा कदम यीशु के चंगाई शक्ति ऊपरे पुख्ता विश्वास करके उके काहे चाहिए, अगर रावरे इच्छा करब, अगर चाहब चाहे खोजाब होले मोके शुद्ध करेक पारब मोर इच्छा नहीं, राव रे के इच्छा है पूरा हो। तीसरा कदम, अपने के प्रभु के हाथ में स्वयं देवे चाहिए और अपने के कोट बेमरा लेके अशुद्ध माइंड के पूरा नम्रता और गढ़ विश्वास है यीशु के गोहराते काहे पड़े, हे प्रभु अगर और खोजाब, अगर और इच्छा कराब, बोले मोके ये आत्मिक कोड़ से बेस करे पाराब। और चौथा कदम है के बेर बेर गोहराई गोहराई के यीशु ठिन अर्जी करे चाहिए कि वो अपन हाथ लंबाई के मोके छुई देवक, हाथ लंबाई के मोके छुई देवक। ये पाठ अनुसार यीशु अपन बेसीमा दया के चलते वो कोड़ बीमरिया के हाथ लंबाई के छुलाएं। असल में यहूदी समाज के नियम अनुसार कोड़ रोगी मन के ना खाली छुए मगर वो मन के फांसे जाए हो सख्त से माना रहे। आइज प्रभु हमार दिल से, हमार दिल के छुई के हमरे के हो अपन आत्मिक कोड़ बीमार से चंगा करे आवें। सेकर से हमार पाप लगिन पछतावा करके आज के सुसमाचार पाठ में बता कोड़ बेमरिया लेके ये सुटिन बेर बेर गोहराई के विनती करे चाहिए, हे प्रभु अगर और खोजाब, अगर और इच्छा कराब, बोले मौके ये आत्मिक कोड़ से बेस करे पारब। असल में वो बेमरिया जनात रहे कि ये सुटिन उके चंगा करे केर ईश्वरीय शक्ति है, मागर वो नहीं जानत रहे कि यीशु शक्ति के व्यवहार करके उके चंगा करबान की नहीं, चंगा करे चाहे नहीं करे यीशु के इच्छा के ऊपरे है। सेकर से वो कहला अगर और इच्छा करा, इसन रकम के विनती से वो हमरे के, वो अपने के पूरा पूरी यीशु के इच्छा के सामने समर्पण करलक। जेन यार वो बेमरा के हालत देख के यीशु के अनैत सोग लागलक, ओहेन यार का आइज हो हमार आत्मा के हालत देख के हमार ऊपर दया नहीं करवाई की जरूर जे लेके कोड़ रोगी के कहलाएं से लेके हमरे के हो हाथ लंबाई के छुबाएं और कहबाएं मोय यह खोजोन चंगा होई जा, शुद्ध होई जा। आखिरी में दूसरा गोटे तरीका से हो ये पाठ के संदेश के लागू करे परिल। यीशु लेके आज हमरे हो अपन समाज के कोड़ बेमरिया मन लेके आदमी मन के फांसे जाए, हमार समाज के कोड़ बेमरिया माना है वो आदमी मन पासे हमरे मान जाए और मन के चुएक लगिन, चुएक उतना नहीं खोजिल मगर चुएक लगिन बोलल तो जाइल। आज कल के कोड़ बेमरिया के है काई गरीब मान, शारीरिक और मानसिक विकलांग होवाल आदमी मान, एड्स बेमरिया मान और दलित समाज के आदमी मान के समाज और परिवार के असल प्रेम से जुदा करें। जेनियर यीशु के परिया में कोड़ बेमरिया मन के करत रहें। हमरे मन के हो ई किस्म के आदमी मन के पासे होवे और वो मन के जीवन के छुए उतना मन नहीं करेल। जेनियर यीशु कोड़ बेमरा के पास से जाए के चुलाएं, यीशु के ये काम के चलते जेनियर उखो यहूदी समाज बिचुत मान लाग, वह अगर ये किस्म के आदमी मन के जीवन के छुए जाब वो मन के सहायता करब बोले हमरे मन के हो समाज हिनमान करे पारेल। हमरे गिरल पड़ल आदमी मन बटे यीशु लेके अपन यीशु लेके हमार हाथ बढ़ाई के अपन हाथ बढ़ाए खोजिल कि हटाए खोजिल, हाथ बढ़ाए खोजिल कि हटाए खोजिल। हमरे गिरल उमन के तकलीफ के छुए जाइल कि उमन से दूर भागिल। बिनती, हे यीशु, हे प्रभु यीशु, रावरे की बाइद मन के बाइद मो एक अशुद्ध दिल के आदमी है को अगर और खोजिल होले मोके सब रकम के अशुद्धता से चंगा करे पड़े, मोर दिल के छुई के मोके भला चंगा करू। आमेन।